जय हिंद जय भोजपुरी। एगो बहुत अच्छा खबर आज भोरे भोरे मिलल। हम नवीन भैया के चैनल नवीन भोजपुरिया पे नोटिफिकेशन आयल है, देखनी है। और नोटिफिकेशन बहुत बढ़िया कि रवीश कुमार के भोजपुरी चैनल खुलल बा। हम देखनी है। नवीन भैया के तो हम हमेशा फॉलो करेनी। सबसे निवेदन बा कि उनका के जाके सब्सक्राइब करी। बहुत बढ़िया बढ़िया विचार, भोजपुरी के असंख्य किताब जौन आपके कहीं ना मिली, उनकर एगो वेबसाइट बा, ओइजा रुआ मिल सकता। खैर, जौन चीज हमरा बहुत आकर्षित केले सा वो ये कि रवीश कुमार एगो नया भोजपुरी चैनल लॉन्च केले बड़े, जेकर नाम है बिहान। और हम इनका के जाके सब्सक्राइब कैनी है। और आई मीन सब्सक्राइब करम ऐसे खोल के रख ले बनी। और एकरा में यदि आप बड़ा सड़ा एगो नीचे में बुनियाद भी लिखले बड़े, भूमिका लिखले बड़े, ओकरा के पढ़म तो बुझाई। पता ना काहे जो ओकरा में टेक्स्ट बा सुनम, जौन भाषा इस्तेमाल कैले बड़े रवीश, वो भोजपुरी बा। तो दैट्स अ गुड न्यूज। हम एगो थोड़ा सा सुना से के बदल दिखाई। रहल बाटे। हमनी के दुनिया बदले वाला हई सन, लेकिन आगे जाके भी पीछे हो जाता निसन। एकर कारण का बा? तो सोचनी है कि भोजपुरी में चैनल होखो जेकरा और हम ना चलाएं वरना कॉपीराइट इशू आ जाए। आप स्वयं जाके देखी सुनी, अच्छा लगे तो सब्सक्राइब करी, ना हो अच्छा लगे तो सब्सक्राइब करी। इनफैक्ट ऐसा हो सका था कि विचारधारा के तौर पे आप रवीश कुमार के ना पसंद करत होगी, लेकिन हमारे को दोस्त बहू बोलेला कि भाई अब हमरा न्यूज देखे के होखेला तो हम का करें, नहीं हम न्यूज के दो सेक्शन में बांट के रख ले बनी। कोनो मुद्दा पे अगर आप एगो छात्र हैं और आपके हर तरह के राय चाहिए, ताकि आप डिबेट में चाहे कोनो परीक्षा में एगो पूरा संपूर्ण राय रख सकी, तो वो कहेला कि हम दो तरह के चैनल देखेनी। एगो एनडीटीवी खोल ले बनी है, एगो एने आज तक या फिर ऐसा कोई चैनल खोल ले बनी जो प्रो गवर्नमेंट है। तो वही से अगर आप इनकर विचारधारा के से सहमत नहीं की, फिर भी जाके इनका चैनल के सब्सक्राइब करी, सुनी कहत का बढ़े। दिन में चैनल वीडियो ज्यादा से ज्यादा 5 मिनट की बात करके देखी। इनफैक्ट नीचे भूमिका लिखले बड़े ही हिंदी में। भी अभी चाहत रहे कि लोग जुड़ो ज्यादा से ज्यादा, ऐसे हिंदी में लिखल हम करके भोजपुरी में अनुवाद करके धड़ाधड़ पढ़ देते नहीं कि भारत के विकास के बुनियाद में भोजपुरी बा। यही से भोजपुरी भविष्य के भाषा है। एह भाषा के लोग देश और दुनिया भर में आपन मेहनत से पत्थर तोड़ले बा, शहर के बनैले बा, बसैले बा, और आपन सामाजिक और आर्थिक स्थिति में खुद से बदलाव केले बा। लेकिन भोजपुरी गाना के अश्लीलता की वजह से भोजपुरी समाज के जितना कामयाबी बा, चाहे वो आईएएस बनले, चाहे बड़ा बड़ा कंपनी के सीईओ होखस, चाहे अच्छा अच्छा यूनिवर्सिटी के डीन होखस, प्रोफेसर होखस, ये जितना कामयाबी बा सारा फीका पड़ जाता। काहे फीका पड़ता? ये भोजपुरी गाना के अश्लीलता की वजह से। और राजनीति और फिल्म में भी भोजपुरी के एज अ कमतर भाषा के रूप में दिखावल गईल बा, यानी छोटा भाषा के रूप में जानबूझ के दिखावल गईल बा। हम यानी हमनी के भोजपुरी समाज खाली गमछा ना डाले, लेकिन सूट और टाई भी पहन के न्यूयॉर्क में ठाट से घूमे नहीं जाए। हमार सोच बा, हमार यानी रवीश कुमार कहता है कि हमार सोच बा कि अब यह भाषा यानी भोजपुरी के सम्मान मिले के चाहिए, और भोजपुरी संविधान के 8वां सूची में शामिल होके चाहिए। इतना दिन हो गए अभी तक नहीं के भाई, होके के चाहिए। लेकिन खाली भोजपुरी के संविधान के 8वीं सूची में शामिल हो जाइला भर से भोजपुरी के समस्या खत्म ना हो जाए। जब तक भोजपुरी में इंफॉर्मेशन सूचना उपलब्ध ना हुई, ज्ञान की रचना यानी के टेक्स्ट बुक्स जोना में साइंस होके, टेक्स्ट बुक जोना में मैथ्स होके, इंग्लिश होके, डिफरेंट डिफरेंट चीज होके जो दुनिया इस्तेमाल करता, यानी ज्ञान के रचना ना हुई, भोजपुरी के ऊपर जो सम्मान बा, ड्यू बा, उ ना मिली। भोजपुरी इलाके में यानी जहाँ भोजपुरी बोलल जाला वैसन इलाका में स्कूल कॉलेज अस्पताल भी जानबूझ के थर्ड क्लास बनावल गइल बा, ताकि वजह के लोग तरक्की ना कर पाए। और यही से वजह के लोग बाहर निकलता और जगह जाता जहाँ सुविधा बा। लेकिन वहाँ के पॉलिटिशियंस, वहाँ के जे अफसरशाही बा, उ जानबूझ के एकदम ही साफ साफ लिखे बड़े पढ़ी कि भोजपुरी इलाका में स्कूल कॉलेज और अस्पताल थर्ड क्लास बनावल गइल बा, ताकि वजह के लोग तरक्की ना कर पाए। हम माने रवीश कुमार कहता रहे कि उनकर सीमित क्षमता के हिसाब से मात्र भाषा भोजपुरी के लिए श्रम करल चाहते रहे। माने उनका पास जो भी रिसोर्स बा ओकरा से वो भोजपुरी भाषा खातिर कुछ कल चाहते रहे। बहुत बहुत स्वागत बा, प्लीज करी। आगे देखी लिखा रहे, यह भाषा श्रम करने का साहस तो दिया ही है। माने भाषा जो बा मेहनत करे के जो एगो चीज होखेला। भोजपुरी भाषी जो क्षेत्र बाटे, अगर आप ईस्टर्न बेल्ट देखिए, वजह कुछ नहीं है, फिर भी वहाँ के लोग तरक्की करता, जियता, दिन प्रतिदिन आगे बढ़ता। काहे काहे की वजह के लोग में होप बा, वो अग्नि हमेशा से प्रज्वलित बा। भोजपुरी में यूट्यूब चैनल लॉन्च करत रहे,
और उस चैनल के नाम है बिहान, और बिहान के मतलब होखेला सवेरा, सुबह। तो बहुत बहुत स्वागत बा रवीश जी, हम चैनल को सब्सक्राइब के लेनी। हालांकि हम इनकर बहुत सारा बात से सहमत रहे नहीं और बहुत सारा बात से असहमत भी रहे नहीं। इनकर जौन बा अभी जो करेंट गवर्नमेंट बा ओकरा से इनकर एंटी है, माने उनकर अच्छा भी चीज को विरोध करेले, बुरा भी चीज को विरोध करेले। ऐसे इनका के एगो पर्टिकुलर कैटेगरी में समाज डाल देले। मे बी अब थोड़ा सा सुधार करी है, काहे कि अभी कोई ऑर्गेनाइजेशन से नहीं जुड़ल तो आपन बात रख पाई है। जो भी हो भोजपुरी में बात करिए, हमारा समर्थन बा। हम इनका चैनल पे हर वीडियो डेली देखा, आपसे भी निवेदन बा आप भी देखिए।